आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, अभी आषाढ़ लगे 11-12 दिन होगे, मतलब आषाढ़ के एक पाख सिराते जात हे। अब आज 11वां रोज हे आषाढ़ लगे, अंधियारी के मतलब 11वां दिन हे, जेला हिंदी म कृष्ण पक्ष भी बोलथें। त अब 3-4 दिन अउ बाँचे हवे एक पाख ह। हमर डहर पानी एक आषाढ़ लगिस तेने दिन गिरे रहिस अरोती चिहऊ, अउ आज रथिया गिरे, मतलब बीते रात के थोड़ा बहुत गिरिस हे। त अभी भी हमर गाँव म सिंचाई के साधन नइ हे, त थरहा वरहा नइ देवत हे, मतलब रोपा, थरहा बोलथें, रोपा भी बोलथें। त आप मन के गाँव साइड थरहा वरहा शुरू करे हा कि नइ करे हा? हमर गाँव ले मतलब ज़्यादा दूरिहा नइ हे, लगभग कोनो गाँव ह 5 किलोमीटर, कोनो गाँव ह 7 किलोमीटर, कोनो गाँव ह 3 किलोमीटर, इसने दूरिहा हवे। त उखर गाँव तीर सिंचाई के साधन हे, बढ़िया पानी हवे, त उमन थरहा देवत हें। अउ पानी नइ गिरे हे हमर गाँव ती, त हमन अभी कुछ नइ करत हन, मतलब कोनो छानही पलटात हे, कोनो नांगर वगैरह रस्सी खोत हे बइला मन ला, त कोनो गोबर खातू फेंकत हवे। अगर पानी गिरही त हमरो गाँव ती के मन थरहा देही। त जेखर ती सिंचाई के साधन हे, उमन दे डारे हवे। जइसे पानी ह बढ़िया खेत म माढ़ही, त हमन थरहा लगा ले चालू कर डालही। अउ ओ समय म हमन थरहा देहे ला शुरू करब कि मतलब कोनो जगह ला बारी वारी बोए ला शुरू करब। ओखरे वजह से हमर गाँव ह आर्थिक रूप से पिछड़े हवे। त आप मन के गाँव साइड थरहा दे डारे हा कि नइ दे हा, कि आप मन के गाँव साइड हमरे गाँव साइड जइसे पानी के समस्या हवे? अभी हमर गाँव के माई लोगन मन डोरी, जेला गुल्ली भी बोलथें, मउहा फर बिनई काम करथें, काबर के अभी कुछ कामे नइ हमर गाँव ती। अउ देख सकत हव, एक जने संगी हर रात के ज़्यादा खा दे रहिस हे कल के बिहाव म बायलर साग ला मने के, त पेट झरत हे। देख सकत संगवारी हो, दीदी ह किसना भागत हवे, वीडियो बनात के सरई पेड़ म लुकावत हवे। हमर गाँव म देख सकत ह, सीसी रोड म गुल्ली फोरत हवे, तुहर किसने फोरथे के नहीं? आ जाओ, आ जाओ, तो देखो सरई पेड़ म किसना लुका हवे। अवे ती दे मनिहारी दुकान वाले आए, सब अपन अपन लिपस्टिक का का ले बर। देख सकत संगवारी हो, ए दे राजस्थान मतलब रेगिस्तान के जहाज ऊँट हमर गाँव डहर के रोड म, अउ उखर ए दे बच्चन बढ़िया बइठे हवे अउ देखत किसना सजा हवे ऊँट ला। तुहर ती इसने देखे ला मिलथे के नहीं? बहुत सारा, पूरा वो साइड ले इहाँ तक लगभग 20-30 ठी ऊँट होही। देख सकत संगवारी हो, ए दे हमर कैमरामैन खड़े हे अभी। हमन जावस नदी बोलथें, एहा अरपा नदी के सहायक नदी ए। ओ जहाँ पुलिया हवे, तेन जहाँ रुके हवन। अभी हमन जात हन नंगपुरा, मोर बहन नोनी घर अउ बहनोई घर कटहर लेहे बर, काबर कि आज मोर दीदी के बूढ़ा ससुर नइ हे, मतलब मोर भांटो के दादी खतम हो गे हे, त आज ओखर नहावन दसगात रहे, त कटहर लेहे ला जात हन, त थोड़किन वीडियो बना लेन कहिके। देख सकत हे कतका बढ़िया सुग्घर जगह हवे। संगवारी हो, जेन जगह हमन हेदे वीडियो बनात रहेन, तेन जगह आमा पेड़ हवे, गिरे हवे दे, बढ़िया सुग्घर पियर पियर दिखत हवे। अब पता नहीं खाए म पता चलही मीठ हवे कि नहीं हवे, अब खा के देखब।